নাগাল্যান্ড স্টেট ডিয়ার লটারি সংবাদ 1 পিএম রেজাল্ট ফার্স্ট প্রাইজ কে নাম্বারস সেকেন্ড প্রাইজ কে নাম্বারস থার্ড প্রাইজ কে নাম্বারস ফোর্থ প্রাইজ কে নাম্বারস আপ লোগোন কে সামনে लॉटरी संबंध के रिजल्ट सबसे पहले देखने के लिए हमारे इस यूट्यूब चैनल को जरूर सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को प्रेस कर दीजिए ताकि हमारी हर वीडियो की नोटिफिकेशन आप तक पहुंचे सबसे पहले।